ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ, ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਦੋਸਤੋ? ਠੀਕ ਠਾਕ ਹੋ? ਹਜੇ ਲੱਗਦਾ ਇੱਕ ਸਾਥੀ ਜੁੜੇ ਨਹੀਂ। ਬਾਰਿਸ਼ ਬਹੁਤ ਹੋਈ ਅੱਜ, ਲੋਕਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਪੂਰੇ ਪੰਜਾਬ 'ਚ ਤਕਰੀਬਨ ਬਾਰਿਸ਼ ਸੀਗੀ, ਮੋਗਾ ਸਾਈਡ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਅਪ ਟੂ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਤੱਕ। ਅੱਜ ਇੰਦਰ ਦੇਵਤਾ ਜੀ ਬਹੁਤ ਖੁਸ਼ ਸਨ। ਸੋ ਉਮੀਦ ਕਰਦਾ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਠੀਕ ਠਾਕ ਹੋਵੋਗੇ। ਲਓ ਜੀ, ਹਰਨੂਰ ਕੌਰ ਵਾਚਿੰਗ, ਥੈਂਕ ਯੂ ਹਰਨੂਰ। ਮਨੋਜ ਜੌਹਰ, ਲੱਖਾ ਪੰਗੂ ਜੀ, ਜਗਜੀਤ ਠੀਕ ਠਾਕ ਹੈ, ਸਭ ਕੁਛ ਠੀਕ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਹਾਲ ਹੈ? ਗੁਰਦਾਸ ਐਂਡ ਦਿਗੰਬਰ, ਨਿਤਿਨ ਭਾਟੀਆ, ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਭਾਟੀਆ ਸਾਹਿਬ, ਗੁਰਜੀਤ ਗਿੱਲ ਸਾਹਿਬ, ਐਮ ਪੀ ਭੁੱਲਰ ਸਾਹਿਬ, ਵਿਕੀਸ਼ ਸਮਾਣਾ ਇਜ਼ ਵਾਚਿੰਗ। ਹਾਂਜੀ, ਕੌਣ ਹੈ ਜੀ, ਹਾਓ ਆਰ ਯੂ? ਮੈਂ ਵਧੀਆ ਜੀ, ਤੁਹਾਡੀ ਕਿਰਪਾ ਹੈ, ਤੁਹਾਡੇ ਲੋਕਾਂ ਦਾ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਹੈ, ਇਸੇ ਕਰਕੇ ਠੀਕ ਠਾਕ ਹਾਂ। ਅਮਨ ਜੀ, ਅਮਨ ਸਿੰਘ, ਚਲੋ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਸਾਥੀਓ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ, ਤੁਹਾਡਾ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੁੜਨ ਵਾਸਤੇ। ਅੱਜ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਦਾ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਸੀਗਾ, ਔਰ ਇਹ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਸੀ, ਜਾਣੀ ਕਿ ਅੰਦੋਲਨ ਸੀਗਾ, ਇਹ ਅਸੀਂ ਜੋ ED ਦੁਆਰਾ, ਇਨਫੋਰਸਮੈਂਟ ਦੇ ਦੁਆਰਾ ਸ਼੍ਰੀਮਤੀ ਸੋਨੀਆ ਗਾਂਧੀ ਜੀ ਨੂੰ ਬੁਲਾਇਆ ਗਿਆ, ਸਮਨਿੰਗ ਹੋਈ। ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਵੀ ਪਤਾ ਹੋਣਾ ਹੈ ਕਿ ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਜੀ ਨੂੰ 5 ਦਿਨ ਲਗਾਤਾਰ ED ਨੇ ਬੁਲਾਇਆ ਔਰ ਕਈ ਘੰਟੇ ਪੁੱਛਤਾਛ ਕੀਤੀ ਬਿਨਾਂ ਕਿਸੇ ਮਤਲਬ ਤੋਂ, ਰਾਤ ਦੇ 11-12 ਵਜੇ ਤੱਕ। ਔਰ ਅੱਜ ਸ਼੍ਰੀਮਤੀ ਸੋਨੀਆ ਗਾਂਧੀ ਜੀ ਨੂੰ ਬੁਲਾਇਆ ਗਿਆ ਸੀ। ਤੁਸੀਂ ਇਹ ਵੀ ਜਾਣਦੇ ਹੋ ਕਿ ਸ਼੍ਰੀਮਤੀ ਸੋਨੀਆ ਗਾਂਧੀ ਜੀ ਕੋਵਿਡ ਨਾਲ ਔਰ ਹੋਰ ਵੀ ਕਈ ਭਿਅੰਕਰ ਬਿਮਾਰੀਆਂ ਨਾਲ ਲੜਾਈ ਲੜ ਰਹੇ ਨੇ। ਪਿੱਛੇ ਜੇ ਹੋਸਪਿਟਲ ਵੀ ਐਡਮਿਟਡ ਸਨ, ਅੱਜ ਉਹ ਗਏ ਅਤੇ ਆਪਦੀ ਗੱਲ ਜੋ ED ਨੇ ਸਵਾਲਾਂ ਪੁੱਛੇ ਉਹ ਉਹਨਾਂ ਦਾ ਜਵਾਬ ਦੇ ਕੇ ਆਏ। ਔਰ ਅੱਜ ਅਸੀਂ ਇਸੇ ਕਰਕੇ ਧਰਨਾ ਲਾਇਆ ਗਿਆ ਸੀ ਕਿ ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਲੋਕਤੰਤਰ ਦਾ ਕਾਣ ਹੈ, ਔਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਓਪੋਜੀਸ਼ਨ ਪਾਰਟੀ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ, ਆਗੂਆਂ ਨੂੰ ਔਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾਉਣਾ, ਔਰ ਉਸ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇਸ ਦੇਸ਼ ਦੀ ਰਾਜਨੀਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਯੋਗਦਾਨ ਪਾਇਆ, ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਤਿਆਗ ਸ਼੍ਰੀਮਤੀ ਸੋਨੀਆ ਗਾਂਧੀ ਦਾ ਸੀ। ਔਰ ਖਾਸ ਕਰਕੇ ਮੈਂ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਉਪਾਸ਼ਕ ਵੀ ਹਾਂ ਸ਼੍ਰੀਮਤੀ ਸੋਨੀਆ ਗਾਂਧੀ ਦਾ, ਨੋਟ ਐਜ਼ ਏ ਕਿ ਕਾਂਗਰਸ ਦੀ ਲੀਡਰ ਹੈ। ਇੱਕ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਦਿਲ ਜਿਹੜਾ ਵੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਸ਼੍ਰੀਮਤੀ ਸੋਨੀਆ ਗਾਂਧੀ 'ਚ, ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਸਿੱਖ ਨੂੰ ਦੇਸ਼ ਦਾ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਬਣਾਇਆ, ਜਦਕਿ ਦੇਸ਼ ਦੇ ਤਮਾਮ ਲੋਕ ਇਹ ਗੱਲ ਕਹਿ ਰਹੇ ਸਨ ਕਿ ਸ਼੍ਰੀਮਤੀ ਸੋਨੀਆ ਗਾਂਧੀ ਜੀ ਦੇਸ਼ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਬਣ, ਲੇਕਿਨ ਉਹਨਾਂ ਨੇ ਡਾਕਟਰ ਮਨਮੋਹਨ ਸਿੰਘ ਜੀ ਨੂੰ ਤਰਜੀਹ ਦਿੱਤੀ। ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਦੇ ਜ਼ਮਾਨੇ 'ਚ ਕੋਈ ਵੀ ਬੰਦਾ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਛੋਟੀ ਤੋਂ ਛੋਟੀ ਚੀਜ਼ ਛੱਡਣ ਲਈ ਤਿਆਰ ਨਹੀਂ ਹੈ। ਉਹਨੂੰ ਇਹ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਬਣੀ ਹੈ ਅਤੇ ਮੇਰੇ ਪਰਿਵਾਰ ਵਾਸਤੇ ਬਣੀ ਹੈ। ਔਰ 10 ਸਾਲ ਦੇਸ਼ ਦਾ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਬਣਾਉਣਾ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗੱਲ ਹੈ, ਔਰ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਵੀ ਕੋਈ ਕਸਰ ਨਹੀਂ ਛੱਡੀ, ਜੋ ਕਮਾਲ ਡਾਕਟਰ ਮਨਮੋਹਨ ਸਿੰਘ ਜੀ ਨੇ ਇਸ ਦੇਸ਼ ਦੇ ਲਈ ਕੀਤਾ, ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਉਹ ਦੁਨੀਆ ਹਮੇਸ਼ਾ ਯਾਦ ਰੱਖੇਗੀ। ਔਰ ਅੱਜ $80 ਡਾਲਰ ਹੋ ਗਿਆ ਦੋਸਤੋ, ਔਰ ਮਹਿੰਗਾਈ ਦੀ ਚਰਮ ਸੀਮਾ 'ਤੇ ਹੈ ਜਿਹੜੀ ਮਹਿੰਗਾਈ ਸੀ। ਇਸੇ ਕਰਕੇ ਜਿਹੜਾ ਡਰ ਸਤਾ ਰਿਹਾ BJP ਨੂੰ ਕਿ ਕਿਤੇ ਕਾਂਗਰਸ ਪਾਰਟੀ ਇਹ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰ ਨਾ ਚਲੀ ਜਾਵੇ, ਕਿਉਂਕਿ ਮਹਿੰਗਾਈ ਇੱਕ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਇਸ਼ੂ ਹੈ। ਔਰ ਦੇਸ਼ ਦੇ ਅੰਦਰ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਸ਼ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੇ ਨਾਲ ਧਾਰਮਿਕ ਤੌਰ 'ਤੇ ਜਾਂ ਹੋਰ ਕਈ ਵਿਵਾਦਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜਿਹੜੀਆਂ ਆਪਸ ਵਿੱਚ ਫਿਰਕਾ ਪ੍ਰਸਤ ਗੱਲਾਂ ਕਰਕੇ ਦੇਸ਼ ਨੂੰ ਤੋੜਨ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕੀਤੀਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ, ਆਪਸ ਵਿੱਚ ਵੰਡਣ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕੀਤੀਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ, ਉਹ ਤਮਾਮ ਚੀਜ਼ਾਂ ਤੋਂ ਧਿਆਨ ਜਿਹੜਾ ਡਾਈਵਰਟ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਇਹ ਵਾਰ ਵਾਰ ਗਾਂਧੀ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਸੰਮਣਿੰਗ ਕਰਦੇ ਨੇ। ਸੋ ਅਸੀਂ ਉਹ 'ਚ ਧਰਨਾ ਦਿੱਤਾ। ਧਰਨੇ ਦੇ ਵਿੱਚ ਤਮਾਮ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੇ, ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਮੇਰੇ ਭਰਾਵਾਂ ਨੇ, ਬੇਸ਼ੱਕ ਬਹੁਤ ਬਾਰਿਸ਼ ਸੀ,
और मेनली अमीत तो परे लोगों ने अज शिरकत की। अज के इस धरने के विच मैं उन्हां तमाम लोगों आपके भरावां नूं छोटे छोटे वो लोग जिन्होंने कदे कांग्रेस पार्टी मतलब कहना सरकार का आनंद नहीं माणिया, मैनूं वो अज चेहरे विखे जिन्होंने हमेशा संघर्ष किया, संताप हो गया, सतानी पोगी, अज वो चेहरिया ने जिहड़ा अज इस प्रदर्शन के शमूलीयत की, ना केवल शमूलीयत की एक सुनेहा दिता, सड़क ते बैठ के चार घंटे दे करीबन लगातार आपकी आवाज़ बुलंद आपकी आवाज़ बुलंद की और सरकार दे कन्ना तक आवाज़ पहुँचाने का काम किया। फिर गिरफ्तारियां दित्तियां, कई लोगों के मेरे दोस्तों के सट्टा लगियां बेचारियां दी अखां ते वाटर कैनन, होर भी कई लोगों के सट्टा लगियां, मैं उन्हां तों भी माफ़ी मंगना और आस करदा कि वह सब लोग उन्हां दा पता भी लिया ठीक ठाक होंगे। गुरप्रीत सी खन्ने तो सी, पटियाले तो सी, सो थोड़ा सारिया का धन्यवाद और खास करके तमाम लीडरशिप जेडे तमाम लीडर साहबान। अज मैं बड़ी खुशी हुई कि सारे जेडे साडे वड्डे लीडर सन कांग्रेस पार्टी के, वो अगे होके लड़ाई लड़ते नजर आए नीचे बैठे जनता के नाल, क्योंकि ये जड़ा कल्चर सीगा ये खत्म होया पिया सी। कई साल बाद मैं मगरले 10-15 साल बाद योजा प्रदर्शन विख्या जिदे विच तमाम लोग नीचे बैठ के तमाम लीडर साहबान उत्थे बैठे रहे और अगे होके लड़ाई लड़ी, वाटर कैनन दियां बुछाड़ा भी सहियां। सो बहुत मैं समझदा कि थोड़ा धन्यवाद सारे लोगों का जिन्हें भी कदम तुसी चल के आए मेरे सिर मत्थे, परमात्मा थोनू सब नू चढ़दी कला बख्शे। और कल भी दिन साढ़े वास्ते वधिया गया, जिहड़ा मगरला दिन सीगा मैं माफ़ी चाहना, मैं वधाई देनी भुल गया, लेकिन बहुत चंगा उद्यम किया पंजाब पुलिस ने और खास करके पंजाब के DGP, आई मस्ट एप्रीशिएट वॉट ही हैव डन एंड ईवन जड़े कि यह टास्क फोर्स के मुखी प्रमोद बान ते जी ते उन्होंने मैंबर साहबान ADGP। सो बहुत चंगा तुसी लोगों ने काम किया, लेकिन हाँ देरी जरूर हुई, देरी हुई, लेकिन जो भी होया वो दुरुस्त होया। और मैं कहना चाहवागा मेरे लोगों नूं कि कृपा करके बुरे कामों के बुरे नतीजे होंगे, सो कोशिश करो कि एक सोहनी जिंदगी दिती है, इस जिंदगी नूं चंगे तरीके नाल बतीत करो और अगर किसी का कुछ कर सकते तो चंगा करो, लेकिन माड़ा करन दे बारे सोचो भी ना, ख्याल भी ना लो। सो बधाई इस गल दी सारिआं नूं जो होया, मैनू लगता कि भोला जी हरां दे मन दे बहुत वलवले हन, लेकिन चलो किते ना किते उहनां दे मन नूं इस गल ते आराम होया होना है, छोटा थोड़ा जा सुकून मिलिया होना है। हालांकि कोई भी इंसान नहीं चाहता कि किसी की जान जावे, बेशक वो गुनहगार ही क्यों ना हो, लेकिन कई बारी जिंदगी दे सट्टा एडिया वड्डिया वो फिर भरिया नहीं जा सकती। पर यही कहांगा कि बुरे कामों तो बचो, आपस में भाईचारा बनाओ, ये जिंदगी दोबारे नहीं मिलनी दोस्तों। सो दोबारा फिर सारे सत्कारयोग लोगों का जेडे इस धरने जिन्होंने शमूलियत की उन्होंने बहुत बहुत धन्यवाद। फिर मिलते हैं जल्दी दोस्तों और तकड़े रहो, इस तरह के धरने सानू होर करने पैणगे, होर लड़ना पएगा, क्योंकि जिन्ना चिकर असी दमखम आपदा नहीं दिखावांगे उन्ना चिकर सरकार साढ़े नाल जास्ती करदी रहेंगी। सो मिलते हैं फिर अगली बारी, जल्दी मुलाकात कर रहे हैं, धन्यवाद, सत श्री अकाल, गुड नाइट, ज्योंदे रहो। ते धन्यवाद मेरे साथियों का, बलजिंदर हरीके, हरे लाली सेनी, संदीप बराड एंड जगेश देसई, बलराम देओल एंड दविंदर सिंह, राकेश, गुरतेज सिंह है कहते शंभू बॉर्डर सर, हाँ गुरतेज जी की हाल है। सो चंगा ज्योंदे रहो, परमात्मा थोड़ी चढ़ती कर, सत श्रीकाल।